सभी श्रोताओं को राम राम सा। राम राम सा, राम राम सा। निवण प्रणाम, जय माता जी सा, जय श्री कृष्णा। हाँ सा। तो हरीश जी, आज श्रोता ने कहानी सुनावां। हमें राव जी। भोला राम जी फौजी की कहानी। हाँ। तो हरीश जी, कांई हुयो है। अरे। भोला राम जी फौज में लागोड़ा। अरे। फौज में लागोड़ा जणे फौज री नौकरी करे। हाँ। बूढ़ा माइत बाप तो खत्म होगा। होगा। अब भोला राम जी और भोला राम जी री घरमू और दो भोला राम जी रा लड़का। हाँ राव जी। अबे भोला राम जी ड्यूटी जा। जावे है। ड्यूटी माथे जावे, पूरी ड्यूटी करे। हाँ सा। छुट्टी मिले जण घरे आवे। अब इयां करता करता के आपरी पूरी ड्यूटी करी। करी है। फौज में। हाँ। 58 साल, 60 साल हुया। होगा। भोला राम जी री उम्र। जण भोला राम जी के सूबेदार री पेंसिल आय गी भी है। पेंसिल पधारगा, बड़ा कोड करिया एन राजी हुया। के भाई फौज री नौकरी कर ली, एन राजी खुशी घरे आयगा। देश री रक्षा करी, कोई दुख तकलीफ री बात को नहीं। अबे हरीश जी, तो भोला राम जी फौज में रहणा रे कारण बठे कांई वे व्यस्त रहता कोनी। हाँ। बिजी रेवता। हाँ। अब घरे आयगा जण कांई दूजो काम तो कीं हो कोनी। हाँ। खेती रो काम हो। ओई हो। जणे भोला राम जी के रे घरे आवड़े कोनी। हाँ, बैठा बैठा ने। फौज में होरा हा। हाँ। ड्यूटी माथे जावता, पाछा आ जाता क्वार्टर में। एन वो काम बढ़िया। बढ़िया। अब आपां तो घरे आन पिछतावां। हाँ, बैठा बैठा। घरे आवड़े कोनी, सूता सूता ने क्यों आवड़े? हाँ। एन आखो दिन सूता ही क्यों रहीजे। इयां करण हरीश जी फौजी साहब के बांस गुआड़ी में गया। गया है। बांस गुआड़ी में गया। अब गवाड़ रे मांयने बूढ़ा बडेरा बैठा। हाँ। फौजी साहब भी बठे हथायां करने लाग गया है। फौजी साहब हथायां करी, कासी देर बैठा रिया, टाइम पास ही हुई है। फौजी साहब विचार करियो रे, बूढ़ा बडेरा कने बैठा ना टाइम पास हेवे। हाँ, हो रही है। जीव लागे। हाँ। नहीं हेवे तो आने बूढ़ियां ने केवां रे बूढ़ियां, घंटो 2 घंटो कणी सुबह या शाम कणी म्हारे खने आ जाओ। आ जाओ। हथायां करां एन टाइम पास हो रही। होई। अबे हरीश जी वाने बूढ़ियां ने कह्यो, एन बूढ़ियां कियो भाई फौजी साहब कीं कोनी आप कहो। तो गट्टा माथे नी बैठा गवाड़ में, न आपरे घरे आय जावां। अबे हरीश जी फौजी साहब रे घरे सुबह सुबह पांच-सात आदमी के रोजाना हथाई करने आवे। एन हथायां करे है। फौजी साहब के बढ़िया वांरी सेवा करे। हाँ। चाय है, पाणी है, जेड़ी आपरी घर री श्रद्धा, जेड़ी सेवा करे। खाणो बणे, खाणो जिमा दे। हाँ। अब वे घंटो, 2 घंटा, 3 घंटा बैठा रेवे, एन फौजी साहब री टाइम पास होवे। यूं करता करता हरीश जी बे बूढ़िया के हमेशा आवे, एन फौजी साहब हथायां करे है। करता करता हरीश जी कासा 4 महीना, 6 महीना, 12 महीना निकल गया। हाँ। एक दिन फौजी साहब बैठा बैठा बूढ़ियां हूं वातावरण करी। करी है। के रे बूढ़ा बडेरा साहब, आप आओ, म्हारे टाइम पास है। हाँ, हो रही है। बातां बिकतां करां जणे। हाँ। पण कोई बात कहणी होवे तो बातां सुणा। हाँ, बे सुणा। लंबी बात हेवे जणे टाइम पास हो जाए। हाँ। बे बूढ़ा बडेरा बोलिया, रे फौजी साहब, बातां केवणिया म्हाणमूं तो कोई है कोनी। हाँ। बातां केवणियो एक अपणे अठे किलोमीटर माथे एक आदमी है। हाँ। वो कीं बातां केवे। हाँ, जाणे। जाणे न ज्ञान री बातां केवे। केवे है मार कर। पण फौजी साहब, अब वो बातां केवे तो बातां रा पीसा लेवे कि नी लेवे, वो पत्तो कोनी है। फौजी साहब कियो, साहब हुणो, बूढ़ा बडेरा बातां केई अन पीसा ले तो ही पीसा दे देवां। अन केवताणो ही चाले के बातां रा पीसा लागे। तो टाइम पास तो हो री। होई। आप आओ, वो केई बातां, अन थां हुंकारा दे जाजो। हो एक आदमी विचार करियो रे जीवड़ा, आपणे ही ठीक है। अन रोजीना फौजी साहब रे घरे जावां। हाँ। जान आज की आवां के भाई थाने फौजी साहब बातां केवण ने बुलाया है। बुलाया। अन घरे निकमो ही हेला। हाँ। बो हरीश जी यां का रोटी वोटी जीम अन सीधो ही बी गांव गयो। गयो। बातां केवणिया रे घरां गियो अन वो बड़ो राजी हो। हाँ। कियो, आओ, आओ, पंचां आओ। हाँ, पधारो। आज आपरो आवणो कीकर हुयो? यो सा पाड़ोसी गांव रा हो। विचार आज करियो जण मैं आप खने गियो। तो काम कांई देखो, म्हारे भोला राम जी रिटायरमेंट फौजी है। हाँ। फौजी साहब ने बातां सुणनो शौक। शौक है बड़ो। ड्यूटी माथे रिया जण कहता मैं सोरो रियो। हाँ। अबे घरे मने आवड़े कोनी। कोनी। अन टेम पास हेवे को नहीं। आपने फौजी साहब रे घरां आणो पड़ी अन बातां कहणा है। बातां रा पीसा लेवो, पीसा दे, नी लेवो तो आपरे बठे खर्चा री कीं कमी को नहीं है। चाय पाणी घणा, रोटियां नाश्ता घणा, माचा घणा, आराम वा बठे रे जाजो। ओ विचार करियो रे, नी तो ही निकमा बैठा। हाँ। कियो सा मैं काले है, कणा आप बैठा रहो, तय करो जण मैं आय जाऊं। ए यां कर न हरीश जी बीने आपरे खरो कर दियो है। ए घरां आयगा। हाँ। रात दिन उगो पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा, देवो चिड़िया ने चूण। चूण। बो बातां केवणियो हरीश जी, अबे आपरो स्नान सपाड़ा कर, नावा धोवा कर, अन नाश्तो पाणी कर लियो है। हरीश जी पैदल चालता, पहली साधन हा कोनी। हाँ। पुराणा टाइम री बात है। हाँ। यानी किलोमीटर गांव कोई आगो हो को नहीं, नेड़ो ही हो। अपणे हियारा लवारी पड़े जितो गांव पड़तो। हाँ, तो ही हो। अब वो तो नाश्ता पाणी कर हरीश जी न अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा रवाने हो गया। अबे वे भोला राम जी रे बठे बे आदमी हमेशा आवणिया, बे बठे आन बैठ गया है। एक दो और ही सागे आय गया। कियो रे आज फौजी साहब रे घरे कोई बातां केवणियो आय। हाँ, आय। जे वो बातां सुणां, हुंकारा देवां। हाँ। अन टाइम पास होय। होय। जण दो चार और आयगा। हाँ। अबे हरीश जी वे बैठा न उन्ने नाव तो बतायोड़ो कि भाई भोला राम जी रे घरे आणो। हाँ, पतो बतायोड़ो। वो बातां केवणियो आयो ने पूछ्यो रे भोला राम जी रो फौजी साहब रो घर। हाँ। टाबरिया हा 5-10 बरां, बे कियो सा हमें बता देवां। तो हरीश जी वे आपरे सागे सागे टाबरिया ऊगा, अन फौजी साहब रो घर बता दियो है। आगे जान पूरी सभा बरकरार जुड़ियोड़ी, अबे माचा ढळिया दसेक। हाँ। सगळा ही माचा माथे बैठा। बैठा। ए जान रामा रामा करिया, भाई राम राम करिया। आओ, आओ, बैठो, बैठो, मेहमान आओ। बैठ। हाँ। बैठा ने कियो, भाई चाय आई बणाओ आने। हाँ। चाय बणाई लो। फौजी साहब घर ने ऑर्डर दियो कि ये बैठा जिका आदमी ने खाणो बणाई दो। हाँ, सगळा को। रोटी जीम न पछे बातां सुणां। हाँ। धापा धुपा। हाँ। अबे हरीश जी यां कर चाय पाणी पी, हथाया कर, खाणो हाणो जीम, अन सगळा ही माचा माथे आन पाछा बैठ गया है। अबे कोई आडो पाड़ो कर लियो, कोई ऊभो पाड़ो करियो, कोई बैठ। हाँ। फौजी साहब भी बैठ। हाँ। बातां केवणियां ने कियो, बोलो सा, करो बात सारू। हाँ, चालू करो। कियो, बात तो केवां फौजी साहब, बात ही अलग अलग गुणां री बातां वे। हाँ, है मानक। एक गुण बात में वे कोनी। कोनी। एन बातां केवां जिकां रा पीसा लागे। लागे। तो फौजी साहब, म्हारे कने अलग अलग पीसा री बातां है। हाँ, अलग अलग क्वालिटी। तो पहली पहल पोत कोई बात सुणो जणे एक बात तो म्हारे कने 100 की। हाँ। 100 आली सुणियां पछे औरूं सुणनी चाहो दूजी तो 150 री। 150 की। तो फौजी साहब, आपने 100 आली सुणावां के 150 आली? हाँ। बात क्या? बताओ। जी विचार करियो रे, पहली 100 आली सुणा। हाँ, 100 हूँ शुरू करां। 150 आली पछे कन सुणा, पच्चा पत्ता कन देणा। हाँ। अबे हरीश जी यां कर एन फौजी साहब ने कियो, फौजी साहब, फौज में नगाड़ो और बात में हुंकारो, तीखो हुंकारा दियां जाजो, एन म्हारा गांव री तोल री मिठाई खायां ही जाजो। देवो हुंकारा। फौजी साहब कियो, सभा बैठी है, सभा में हुंकारा देवणिया घणा। हुंकारा री कमी कोनी। हुंकारा री कोई कमी को नहीं है। कियो सुणावां आपरे घरे न पीसा आपरा लागी। हाँ। कियो पीसा भले ही लागो, आप ज्ञान री बात केवो जण म्हाणे अंग लाग जाई। कियो कित्ता आली? के 100 की। हाँ। अबे हरीश जी यां कर, एन वो कर खंखारो, एन बात केवणियो एकदम रेडी रेट एन बैठ गियो है। देवो फौजी साहब हुंकारो, के सा रेडी, फरमाओ। कियो जणे फौजी साहब, पंच पंचायती में, मिनखां में, गांव गवाड़ी में जाओ सभा में। हाँ। जणे कोई मान लो आदमी हूँ, कोई हूँ वाद विवाद नहीं करनो। फौजी साहब, कठे भी जाओ, भले कोई गांव है, गोत्र है, अपणे खुद रे गांव में, अठे बैठा तो ही कोई वाद मत करजो। मत करजो। फौजी साहब, लाओ 100 रुपया। हाँ, लाओ। फौजी साहब विचार करियो रे, बात पूरी होगी। हाँ, आती। कियो फौजी साहब, बात आप 100 री सुणी। हाँ। 100 री सुणाई। आई सुणाई। एन आ बात कोई कम है को नहीं। फौजी साहब खट हरीश जी ले 100 रुपया पकड़ा है। दिया है। 100 रुपया जेब में घाल लिया। एन दूजोड़ा कियो, वाह भाई, बात तो बढ़िया सुणाई। हाँ। अबे फौजी साहब ने बा अंग लागे को नहीं। कियो आपां जाणियो घंटा 2 घंटा री के जणे टाइम पास हो रही हो। हाँ, हो जाए। मैडम जी, उड़ा में बातां अलग अलग बातां है। हाँ। एन आपणे काम पड़ियोड़ो कोनी। फौजी साहब ने कियो, फौजी साहब और? कियो और कांई कोई और केवो? हाँ, तो आती। कियो आ केवो तो हुणाई देवां। हाँ। आपरे टाइम पास है ही। एन म्हाने तो बातां केवणो काम है। काम है भाई। अबे हरीश जी, फौजी साहब विचार करियो रे, 100 आली तो छोटी बात। हाँ। नी हवे तो 150 आली सुणा, जण कोई मामलो बणे। हाँ। दिन कटणी हो री होवे। कियो हुणो बातां केवणिया। कियो हाँ सा। कियो अबके 150 री हुणा। हाँ। जको 100 री कोनी सुणाला। कियो मैं 150 री कह देऊं। बैठो हामी, हुंकारा देवो। हाँ। अब हरीश जी और हूँ आपरे भाई बात शुरू करे, जेड़े और हूँ फौजी साहब री घर में आपरे चाय आई बणा दीवी है। अबे आपरे चाय पिए, चाय माता छत्रपति, पहली पिता लखपति, चाय चाय करो मती, बणाओ जी तो मरो मती। हाँ। एन टाबरां लार राखजो मती। मती। एन चाय चाय करो मती। हाँ। ए आपरे चाय पाणी पी लिया। कियो सा अब सारू करो। करो। देवो हुंकारा, के रेडी रेट हम बैठा हम है। हाँ, बात तो। हुंकारा घणा ही दे। कियो फौजी साहब, घर का भेद लुगाई ने नी देणा। हाँ। कोई भी बात सुण लां। हाँ। तो एड़ी कोई बात है वे, जकी केवे जेड़ी है वे कोनी। कोनी वे। बा बात कदे ही हमेशा आपरी लुगाई ने नी कहणी, बाहर आओ। लाओ फौजी साहब 150 रुपया। हाँ, कलदार। फौजी साहब कियो, यूं कांई सा? कियो सा, बातां है, आप कनूं तो पीसा लिया हां कम। कम लिया। ए मारका री बातां है। है। ए लोगां रे काम आवे जेड़ी है। हाँ। एन और मान लो कई मारका ने काम आवे जेड़ी बातां घणी है। हाँ, बड़ी लिस्ट पड़ी। लिस्ट भारी है। हाँ। फौजी साहब तो खड़ 150 दे दिया। फौजी साहब विचार करियो रे, ए बातां दो ही घणी। हाँ। छोटी बातां है। इर बीच तो बूढ़िया बडेरा बातां करे जकी घणी है। हाँ, ए चोखी। ए आबो करी, एन बातां सुण। हाँ। अतां करबो करी घर बीती, पर बीती, जण टेम पास हो जाए। अबे रीर जी बे बातां केवणिया कियो सा, अबे हुक्म करो। हाँ। पाछा जावां। जावां। कियो सा बैठा हो, शाम रा पधारजो। एन गांव कोई आगो है को ने। एक बात है फौजी साहब, काम काज पड़ जावे तो फौजी साहब याद करजो। एन हाजिर हूँ। हाँ। फौजी साहब कियो, आ तो बात सच्ची। साची है। मिनख ने मिनख मिले, कुआ ने कुओ मिले को कोनी मिले। यानी मिनख रे मिनख आडो आवे। तो जणा हुक्म करां हमें जावां, कियो सा पधारो। हाँ, पधारो। रामा सामा कर, एन हरीश जी बातां केवणियो तो जातो रियो है। अब रे 61 62 लपाक लिखतर काती पच मिंगसर। तरणाट बोले। हाँ, अपील बाजी। खे लिपतर, खे लिपतर रावे आपरो, क्यों गांव तो नेड़ो ही पड़तो। हाँ। एन 250 रुपया कमाए। हाँ, जेब गरम। रुपया धारी तीखी धार, मरगा थाणा मंछीदार। मंछीदार। रूपचंद जी आने अन तीन लोक माने। माने है। आ तो रिपिया री बातां है हरीश जी, रिपिया हूँ सब बातां। हाँ, सब माया रिपिया री। रिपिया की। घरां गियो, घराली बड़ी राजी हुई, कियो आज किकर, कियो आज रिपिया 250 कमा ले आऊं। हाँ। कई दिनां रो जुगाड़ हो गियो है। एन एक रिटायरमेंट फौजी है, बड़ो कोडीलो बातां सुणनियो। हाँ। वो बातां केवाड़ी। एन नित तो बातां केवण वाला है को नहीं, कम मिले। कम मिले। क्यों बातां ना लागे पीसा। पीसा लागे। अब हरीश जी यां करता करता कासा दिन व्यतीत मानेगा न बे मिनख रोजाना घरां जावे। फौजी साहब रे टेम पास होवे है। टेम पास होवे हरीश जी। अब एरनू के चौमासा रो महीनो। हाँ। चौमासो सावण भादवो। भादवा रे महीना में बढ़िया कोई किसान रे के खेत रे मांयने काकड़ियां पाकोड़ी। हाँ। पूरा खेत में के काचरो न काकड़ी बायोड़ा। हाँ, दो ही चीज। अब वे काकड़ी बायोड़ी काचरो एन आपरे मंडी में वे ली जावे। ली जावे, बेचे। बेचे। वो धंधो करे है। मंडी में ले जावे ना हरीश जी, पहली कई रुपया की है, ता हिसाब री बढ़ता। हाँ, पहली कम देवता। ये सस्ता सुंदर है। हाँ। फौजी साहब विचार करियो रे, बैठा बैठा करां काई। एन आज बूढ़िया आया अपने अतावड़ी भी कोनी नी हवे। चौमासो है, भादवा रो है महीनो। हाँ। एन कठी कोई रे खेत में हालां, जको कोई काचरो है, काकड़ी लावां। हाँ, बे लिया। टाइम पास हो रही है। ओए। की खाई लेवां, एन की टाबरां रे लिया। ए हरीश जी, ले प्लास्टिक वालो कट्टो, एन फौजी साहब तो अड़गड़ा पड़गड़ा रवाने हो गया है। रवाने हिया, जाता जाता किसान रो बेरो हो कुओ। हाँ। बी कुआ माथे जाता रिया है। पहली हरीश जी के कुओ हेवतो। हाँ। जण घड़लियां मान लो वो बळद फिरता घाणिये जूं। हाँ। बारू पाणी निकलतो। निकालता। बा किसान रे बेरा माथे जाता रिया है। गिया न किसान आपरे घरां बैठा बेरा माथे। बठे झूंपड़ियां पुड़ियां बनायोड़ी। हाँ। फौजी साहब जान रामा सामा करिया। जी आओ, आज फौजी साहब घणा दर्शन दिया, आपरो आणो। हाँ। यो। यो है। कियो सा, मैं कियो टाइम पास हेवे कोनी, आज चालां जको खेतां में जावां, जको कीं न कीं काकड़ी मती रो हाथे है। आई। कियो फौजी साहब, कांई सोच करियो? इवी हीड़े माण दे खेत में। हाँ, घणी पड़ी। खाओ, पहली तो आप बैठ न खाओ, मैं ले रहा हूँ। पछे आपरे चोखी चोखी उळियोड़ी काकड़ियां कट्टो भर देजो, एन घरे ले जाजो। अबे हरीश जी बढ़िया बढ़िया काकड़ियां के ला एन फौजी साहब ने दीवी। दीवी। फौजी साहब चक्कू ले छोल छोलान, अब हरीश जी जीमणो सारू हो गियो है। और हरीश जी एक आधी दो एक काकड़ियां खाई, पेट भरीज गियो। फौजी साहब कियो रे दो काकड़ी पेट तो भरीज गियो। ए लांबी लांबी हाथ अतरी काकड़ियां। हाँ, मोटी। किसान कियो, फौजी साहब, अबे आप खेत में फिरो, एन उळी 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 काकड़ियां ले जाओ। चोखी चोखी थारी है। हाँ। टाबर खाई, याद करो। याद करो। एन आप कद कद आओ। हरीश जी फौजी साहब तो पूगो, जको चोखी चोखी उळियोड़ी आपरी काकड़ियां ही, ए खाटी मीठी काकड़ियां कट्टो भर लियो है। हाले जितो कट्टो भरियो, कियो वजन ऊंचे नी ऊंचे। हाँ, घणो। ए साहब री काकड़ियां भर मुंडो बांध एन हरीश जी घरां पधार गया है। घरां आया, घरआळी ने कियो, लो काकड़ियां थां ई खाओ, टाबरां ने जिमाय देवो। यो बहुत बढ़िया करियो, नी आपणे कट्टे मान लो, आपां तो बावां कोनी खेत, घणी खेत पड़िया है। अब आप हूँ तो काम काज है, देखो। नहीं। टाबरिया जको पढ़े। हाँ। अब आपां दूजा ने खेती दियोड़ी है, जणा आपणे खेत में तो लोग दूजा कीं बीज बावे। बावे। ओ काम बढ़िया करियो, मने ही खासा दिनों काकड़ियां खावणी मन में है। है। अबे हरीश जी बा काकड़ियां जीमी, टाबरां ने खुवाड़ी। हाँ। एन हरीश जी रीखी आपरे हावळ रख दी। रखी। हावळ रखी हरीश जी, यां करता करता के वे 2 दिन काकड़ियां खाई। पड़ी री भी खाई। काकड़ियां खान हरीश जी 2-3 दिन यान। अब के फौजी साहब घरूं बास में गवाड़ी में हथाई करने जा जावे है। हथाई करने जावे हरीश जी। एन गांव रे मांयने गवाड़ में 20-25 आदमी बैठा। बैठा। फौजी साहब ही जाता रिया। फौजी साहब कायदे रे तैयार करी। कियो फौजी साहब हाल दिखो कोनी, कठीने कांई जाता रिया हो। फौजी साहब कियो दिखां कांई सा, काकड़ियां एक दिन खावणे गया। हाँ। खेतां में। गया। खेतां में काकड़ियां खावणे गया, जणे कीं कट्टो भरन लेन आय गया घरां। एन खेतां में काकड़ियां घणी है। एन कोई कमी को नी है। अबे हरीश जी नाम यूं लियो ने एक आदमी जिद्दी, वो कियो फौजी साहब, हाव हळ हळ झूठ बोलो। झूठ बोल दियो। भादवो उतरे न आसोज लागे। हाँ। काकड़ियां अब कठे पड़ी है? हाँ। काकड़ियां काचरा तो लोग पहली बायोड़ा बेच बेचान पूरा कर दिया। फौजी साहब कियो साहब, पिरसूं लायो। हाँ। एन इमें कोई झूठ है को नहीं। फौजी साहब रो भाई हरीश जी नाव बतायो को नहीं आदमी। कियो झूठ बोलो? हाँ फौजी साहब। कियो झूठ बोलां को नहीं। झूठ नहीं बोलो फौजी साहब, जणे काकड़ियां कांकड़ में कठी रा चारूं दिशा में फिर जावां तो काकड़ियां कोनी। कोनी है। एन झूठ बोल लो। हाँ हो। कियो भाई देखो फौजी साहब, जे काकड़ियां कांकड़ में मिल जावे तो फौजी साहब चोखी चीज म्हारे घर मूं आप ले जाजो। एन काकड़ियां नी मिले फौजी साहब, तो चोखी चीज मैं आपरे घरूं ले जावां। ए हरीश जी बठे सभा रे मांयने वाद विवाद कर लियो है। फौजी साहब तो विचार करियो, बे तो तैयार पड़ी बेलां न काकड़ियां घणी है। हाँ, घणी पड़ी। एन आपां चोखी चीज ने घर में उठाय लेवां। यो जणे कियो आ थारे म्हारे बीच में शर्त। हाँ है। फौजी साहब, काले चालां कांकड़ में एन खेत खेत छाण लेवां। हाँ, अगलो। एन कठी काकड़ियां बायोड़ी है को नहीं। बायोड़ी जकी सब लोग खेत हळ दिया, अन कठी काकड़ियां को नहीं। फौजी साहब राजी हो, कियो वाद विवाद करियो है, अन ओ आदमी झूठो पड़ी। घरां आयगा। अब हरीश जी यां कर घरां आया, आपरे अच्छी तरह बैठा। बैठा। अबे हरीश जी वो वाद विवाद करण आळो विचार करियो रे जीवड़ा, फौजी है आदमी ने झूठ तो नी बोले। हाँ, झूठो कोनी। आपां तो हाव झूठो वो कह दियो। अन बेटी काकड़ियां बायोड़ी जणे झूठ थोड़ी चले को। हाँ। अबे आपणी लुगाई कनूं भेद दिरावां। हाँ। बे काकड़ियां किरे खेत में बायोड़ी? की जगह है? तो भेद लाई लुगाई। हाँ। अन भेद दे लुगाई। दे। मिनकी रे पेट में दही खटे तो लुगाई रे पेट में बात खटे। ओ घरआळी ने कियो, ए काई करे बैठी बैठी? तो बोलो। कियो बोलां काई, मिनखां में कर लियो वाद विवाद। हाँ, होगो। अन मैं हूँ आदमी जिद्दी। जिद्दी हो थोड़ो। फौजी साहब काई एक लाया काकड़ियां। हाँ। अब आ कोनी किवी फलाणा रा खेत मूं लायो। लायो। अबे मैं कियो काकड़ियां खेत कड़ नहीं जावे जणने काकड़ियां को नहीं है। अबे थूं फौजी साहब रे घरे जा, जको हत्या करन वो भेद लेन आ जाजो। के भाई किरे किसान रे खेत में काकड़ियां बायोड़ी। बायोड़ी है। अरे जी लुगाई री जात धीरे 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 फौजी साहब के अठी उठी गए, घरां में जाता रही। हाँ, आगे पाछा गियोड़ा। आपरे गिविन जान कियो, काकी जी राम राम हो, काकी जी राम राम। हाँ, राम राम करियो। कियो आओ, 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 बापसा आओ। बैठो। बैठो। ए हरीश जी वठे काकड़ियां रा छिलका बिखरियोड़ा, बीज बिखरियोड़ा देखिया। देखिया है। देखिया अन कियो रे घरआळो तो हाव झूठो पड़ी। हाँ। अन काकड़ियां जरूर लाया फौजी, अन बिण खेत में काकड़ियां है। है। आ कियो काकी जी, ए थारे काकड़ियां रा छिलका अन काकड़ियां रा बीज। हाँ। थारो तो खेत लोगां ने दियोड़ा। दियोड़ा है। ए नी थारे बठे कोई बायोड़ी। बायोड़ी। ए काकड़ियां। कियो बापसा, ए काकड़ियां काई, देखो लो, एक काकड़ी थाई खाय लेवो। अन म्हारा घरआळा एक दिन गया पिरसूं, देखो कट्टो भरन लाया। हाँ, घणी ले। भानजी किसान है जिकां रे खेत में काकड़ियां बायोड़ी। हाँ, बठा भाई। ए हरीश जी, आपरे भानजी रो नाव बता दियो है। आ एक काकड़ी जीम हरीश जी, भेद ले पाछी घरां गिवी है। घरां आन कियो, भानजी किसान है, म्हारे खेत में काकड़ियां बायोड़ी। अन हाँ। बात झूठी है को नहीं। अन मैं देखो काकड़ी जीम नहीं हूँ। हाँ। अन कट्टा में पांच चार काकड़ियां और पड़ी। पड़ी है। अन थां झूठा पड़। पड़। चोखी चीज है जिकने फौजी ली जाए। ले जाए घरों। अन चोखी कहीं टकी ली जाए। अन थां सभा में वाद विवाद गलत कर लियो। यो सोच मत कर। दूध रा दूध ने पाणी रा पाणी कर। कर दे। और हरीश जी वाद विवाद करणियो, भानजी रो नाव बतायो, घूघरा बंधिया। हाँ। कियो अब चालां भानजी रे खेत में, अन देखां काकड़ियां कठे। हाँ, कठा है। ए खट गया पूछता पूछता, क्यों गांव में ही हा, पछे पूछे काई। हाँ। आगे भानजी बैठा झूंपड़ा रे में, कियो भानजी, भानजी काई करो? कियो सा बैठा हां, अन बरसात बरसे, जमानो घणो। हाँ। कियो भानजी थारे केवे नी काकड़ियां बायोड़ी। कियो हाँ, काकड़ियां घणी से, खाओ ली जाओ। हाँ। तो भानजी ये इतनी काकड़ियां, कियो मैं बाजार में ली जान बेचां। बेचां, व्यापार करां। मंडी में। हाँ। तो करता ने कितना महीना आएगा? कियो मैं हावणू हरू करी, जो वो भादू आ गियो। तो अबे कितनी, कियो अब तो कई हिड़ी गुड़ी पड़ी काणी कुचाई है। हाँ है। तो अबे कई थोड़ी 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 मंडी ली जावां। हाँ। तो भानजी कमाई तो कर ली। कर ली खासी। अब थारे लारे कितनी इनकम है काकड़ियां में, बा केवो। हाँ, बा बताओ। कियो अब तो की घणी है को नहीं है। तो यूं करो, मान जी, मैं थारी आ इनकम है जिकी इनकम दे देवां। आप अबे हरीश जी कियो, देखो भान जी, आपरे कित्ती इनकम है, जकी मैं इनकम दे देवां। क्योंकि अब तो आपरे लास्ट फसल है। हाँ। एन आप कहो नी तो अबे लास्ट है, न हिड़ी गुड़ी है। लास्ट रेवी है। कित्ता बणे? मान जी कियो सा घणा बणे को नी। 500 रुपया बणी। हाँ। वो वाद विवाद करण वाळो कियो सा 500 रुपया दिया। दिया थाने। भान जी, अबे आपरे है घरे ट्रैक्टर। है। मैं देऊं 500 रुपया, आपने ई बैलां रे ऊपर तवी चलाओ। चलाई दो पूरी। तवी काढो ऊंडी। हाँ। जकी बैलां नीची दब जाए। एन कई है ताणी काकड़ियां चुगाय लो, काची पाकी सगळी। हाँ। एन एकदम कर दो खेत ने रातो लाल। हाँ, कर दो। आ नी ठा पड़नी कि खेत में काकड़ियां बायोड़ी। बायोड़ी ही पहली। भान जी विचार करियो रे, घर बैठा 500 आवे, एन मंडी ले जावां बोझ, ईरे बिचे तो ओ काम ताजो है। चोखो है। घरां ने ढुकाणिया हरीश जी जको वे आपरे काकड़ियां चोखी चोखी चुग ली, एन लगायो ट्रैक्टर। हाँ। वो वाद विवाद करण वाळो आपरे खने ऊभो रे, एन उणने खेत रे में तवियां कढा देवी है पूरी। तवियां कढा हरीश जी, घरां आई गो। हाँ, आयो। घरां आन आराम हूँ आपरो लुगाई ने टाबर ने कह्यो, कियो वाद विवाद करियो पछे सुबह चीज अठे किसी उठाई। हाँ, घर में। अबे हरीश जी यां करे, तो हरीश जी अब घरे आन लुगाई ने कियो, अब सोच करणो काम को नी है। मैं वे काकड़ियां बायोड़ी जिकां रो हेंगां रो पापो कटा दियो हो। एन आप सोच करो मती। अब तो चोखी चीज है ही, जकी फौजी साहब रे घरूं लावां। हाँ, आपां लावां। यां कर रात में हरीश जी बड़ी अच्छी तरह सूता। हाँ। एन हरीश जी कोड कोडे, बड़ी नींद ही आवे को नहीं। फौजी साहब बड़ा कोड करे। अबे सुबह कोई चोखी चीज हालां गामे एन बाणे घरूं लेर आवां। फौजी साहब भी कोड करे। करे। हरीश जी पाछा सुबह दिन ऊगो, एन गवाड़ में भेळा हो गिया है। फौजी साहब भी जाता रिया, अन वो वाद विवाद करणियो यार गियो है। वाद विवाद करण वाळो आयो। वे बोलो फौजी साहब, काकड़ियां? कियो सा पछे काकड़ियां तो बायोड़ी है, खाई यां लाया। हाँ, लाया। इनमें कोई झूठ थोड़ी है। कोनी। एन मैं फौजी आदमी झूठ बोलां को नहीं। आप तो चोखी चीज री तैयारियां करो, मैं चोखी चीज ली जाऊं। हाँ। कियो पहली तो आप लाया जको बठे चालो, है कि नहीं है काकड़ियां, मैं यूं मानां कोनी। हाँ, देखणा। 10-20 आदमी सागे ले लो। हाँ। फौजी कियो लो कोनी, 20 क्यों 50 ले लो। हाँ, ले लो। काकड़ियां बायोड़ी है खेत रे में घणी घणी। घणी है। अब हरीश जी वे बैठा जको सगळा ही के आदमी बीर हो गिया है सागे। बीर होया जणे में फौजी साहब ही जाणे भान जी रो खेत। हाँ। एन वो वाद विवाद करण वाळो ही जाणे। खेत जाणे। सीधा ही बठे पूगा है। 20-25 रो टोळो देखियो, भान जी विचार करियो रे, आज मेहमान इत्ता। हाँ, ज्यादा आया। एकण हाथे। हाँ। जान रामा सामा करिया भान जी हूँ, भान जी राम राम। भान जी कियो आज म्हारे माथे इतो कोप? हाँ। एन काई गलती करी? करी। कियो नहीं भान जी, गलती कोनी। भान जी कियो बैठो जण चाय पाणी पियो। पियो। बैठाण दिया। बैठाण ने कियो भान जी, थारे खेत में फौजी साहब केवे काकड़ियां बायोड़ी। हाँ। भान जी कियो फौजी साहब तो झूठ बोले। हाँ, हाँ। म्हारे खेत में कोई नी तो काकड़ी नी कोई काचरो। हाँ, कुछ नहीं है। एन जे हेवे खेत में, वो हंबाळो ले लो। हाँ, ले लो। पूरो खेत है, तारबंदी करियोड़ी, एन ईरे में देख लेवो। फौजी साहब कियो भान जी, पिरसों लेगो काकड़ियां कट्टो भरन। हाँ। कियो लेगा अला बा फौजी साहब, काकड़ियों रो बीज ही कोनी, म्हां तो कदी बावां ही को नहीं। म्हे तो बाजरो है, गवार है, मोठ है, ए बावां। हाँ, आ ई खेती करां। अबे हरीश जी के नी, वो लोभ हो बंत 500। हाँ, बहुत दौड़तो लोभ। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पलक पलक मन और। और। दूसरा विचार करियो रे, हाड़ा हाड़, ए भांजी झूठ बोले। बोले है। पण भांजी रो खेत तो झूठ बोलेला कोनी। ए चा पाणी पीन हरीश जी 10एक आदमी ने सागे लेगो फौजी। हाँ। कियो चालो सागे। ए हरीश जी अड़ने फिरिया, अड़ने फिरिया, अड़ने फिरिया, अपने खेत में काकड़ियां बायोड़ी, जठे तवियां काढ़ियोड़ी। हाँ, पूरी। अबे बठे एक ही बेलड़ा रो पत्तो ही दिखे कोनी। फौजी साहब कियो, बड़ो काम तो ऊंधो हो गियो है। हाथे कीना कामड़ा, किणने देवां दोष, काजी थारी पालड़ी, कांधो लीली कोस। कोस। एन गलत काम कर लिया। अब चोखी चीज ओ ली जाए। हाँ, ओ ली जाए। एन आपां ने चोखी चीज देणी पड़ी घरों। एन आपां बो बातां की जको कियो के सभा रे मांयने मिनखां में वाद विवाद नी करणो। हाँ, कियो पहली बात। एन दूजी बात कीवी के घर रो भेद लुगाई ने नी देणो। हाँ, बेन नी कहणो। बेटी बिना वाली बातां मिलती जुलती है। हाँ है। पण एक बात है, वो कहर गियो। हाँ। के भाई कोई अबकी पड़े जरा याद करजो। नी आवे तो आपां बी आदमी ने बुलाई लां। हाँ, बीने बुलाओ। चीज तो उठाई जी की तो उठाई। हाँ। ए हरीश जी गांव रा आपरे हगळा ही पाछा के रवाने हो गया है। फौजी साहब कियो सा, घंटो 2 घंटा छूट देवो। देवो। ओ कियो सा, छूट दीवी। दीवी। तैयारियां करो, एन चीज ले जावां। ले जाओ। ओ हरीश जी किलोमीटर गांव पड़तो, एन बड़ बातां केवणिया रे घरे जातो रियो। बातां केवणिया रे घरे जान कियो रे म्हारे में अबकी पड़गी। पड़गी। कियो फौजी साहब इयां कांई? कियो इयां कांई, मैं तो मिनखां रे मांयने कर लियो वाद विवाद। हाँ। एन हकीकत में लायो काकड़ियां। हाँ। खाई हूँ, कट्टो भरन लायो हूँ। एन मैं वाद विवाद करियो हाचो, एन बठे जको काकड़ियां कांई ठा बो कीं करियो, तवियां कढाई के राम जाणे कीं करियो, जको पापो कटाय दियो हगळो। एन मैं जबान में झिल गियो हूँ। अबे चोखी चीज तो म्हारे घर में लुगाई है। हाँ। लुगाई रे हाथ लगा जण लुगाई ने ले जाई। जाणे इणूं माड़ी तो बात हेवे कोनी। ओ कियो कांई सोच करे फौजी साहब, दूध रा दूध, पाणी रा पाणी करां। हाँ, बाहर हला। आएगा जणे चालां सागे। हाँ। तो हरीश जी खटाय गियो। आयो न फौजी साहब ने कियो रे फौजी साहब, कोई खातियां रो घर है? हाँ। कियो है तो उरा। फौजी साहब, खाती रे के तो निसणी बणियोड़ी लाजी। हाँ। एन के निसणी बणाई दे। देखो, आपने पीसा तो लागी। लागी थोड़ा। बा निसणी लाओ। लाओ। फौजी दौड़ियो दौड़ियो गियो खातियां रा घर हा। हाँ। एन कियो रे भाई खाती भाई, एक निसणी चाहिए। हाँ, लकड़ी की। कियो फौजी साहब, निसणी घड़ियोड़ी पड़ी है दूजोणां रे। एन बारे दूजी घड़ां, थां ले जाओ। बा निसणी लेन हरीश जी फौजी ऊंच ला गया है। कियो थारे मकान रे एन ठहराई दो। हाँ। अबे हरीश जी मकान रे ठहराई है। एन लुगाई ने कियो बातां केवणी फौजी साहब री। हाँ। कियो आ फौजी साहब, आपरी लुगाई ने जित्तो कित्तो ही गहणो गांठो है जको सगळो पहरा देवो। तो गहणा गांठो कांई करो? कियो बा मैं जाणूं, म्हारो काम जाणे। जाणे। कियो जाणे, तो फेरो। गहणो गांठो फेरा, एक ही तीब घर में राखी कोनी। मिणाव करा निसणी, कियो थां फौजी साहब री बहू ऊपरे चढ़ जाओ। बे डागले माथे चढ़ गया है। अबे 20-25 रो टोळो न वो वाद करणियो हरीश जी आय गया है। बड़ो कोड कोडाई। हाँ। आयो न आगे देखे न फौजी साहब मुंडो उतारियोड़ा बैठा। हाँ, धके बैठा। पूरो गांव हरीश जी भेळो हो गियो है। एड़ी बातां आवे जणा हरीश जी कुण कोनी भेळा होवे। हाँ, सगळा भेळा हैगा। अबे हरीश जी भेळा हिया, एन वाद विवाद करणियो कियो, बोलो फौजी साहब। हाँ। चीज उठावां? हाँ। कियो हाँ सा, छूट। चोखी लागे जको चीज थारी। हाँ, थारी है। ओड़ने फिरियो, ओड़ने फिरियो हरीश जी, ने बा लुगाई ऊपरे ऊभी ऊभी फिरे। फिरे है। अब वे रिमझोड़ा बाजे। हाँ। ओ विचार करियो रे, गहणा सूधी लुगाई है। हाँ। निसनी निसनी चढ़ां, एन लुगाई रे हाथ लगा देवां। लुगाई घर में रे जाय। अबे हरीश जी इयां कर बो आपरे निसनी रे माथे एक पग दियो, दूजो दियो। दियो। बातां केवणियो बोलियो रे भाई ठहर। हाँ, रुक जा अबे। आगे जाजे मती। कियो, क्यों सा? ए थारे मिनखां रे मांयने मिनख ऊभा है, कांई कोल हो? कियो, कोल तो सा चीज रे फौजी रे घरे हाथ लगावां, बा चीज म्हारी। हाँ, पहली बार। कियो, जणे तू हाथ किरे लगावणे जावे अबे? हाँ। कियो, मैं लुगाई रे। कियो, हाथ लगावणो कोल है, थू हाथ लगायो निसनी रे। हाँ, पहली पोत। अब थने देवां तो दो गाता, पण मैं थने पूरी निसनी दिरा देवां। हाथ लगायो, ए निसनी ले थारे घरे जातो रे। ओ कियो, यूं कांई के यूं कांई जको, यूं कोई पोल थोड़ी पड़ी है। हाँ। एन लुगायां हटके लिरीजे को नहीं, टेम लागे। एन फौजी साहब हाचो। हाँ, लगे। बड़ो आदमी। हाँ। रिटायरमेंट फौज में रियोड़ो। इने मैं वे बढ़िया बढ़िया बातां सुणाई। बे 250 री बातां कहण वाळो मैं ही छूं। मैं ही हो। जणा आप निसनी ले जाओ, एन लारे आप कठी हाथ लगावण री जरूरत को नहीं है, फ्री हो। अब वो वाद विवाद करण वाळो विचार करियो रे जीवड़ा, अब आ 500 रुपया ही कमाया। हाँ, हाँ, उन्ना करूँ। एना लकड़ी री निसनी बणावां कांई? हाँ, इनो कांई कर। पण भाई, जको आदमी सही है वे, तो भगवान बिनो बेड़ो पार करे। करे, हाच ने आँच कोनी। साच ने कोई आँच है को नहीं। तो भाई हरीश जी, बी आदमी ने निसनी पकड़ाय दीवी है। बो तो मुंडो बिलार, ए निसनी माथे ऊंचन रवाने हो गियो है घरां। फौजी साहब धन्यवाद दी, वाह बातां कहवणिया, वाह बातां कहवणिया, न्याल कर दिया। थारी मात पिता ने बड़ो धन्यवाद। हाँ। कियो रे फौजी साहब, मैं बातां की न थां मन में पिछताया। पिछताया। कियो 100 री बात कीवी, जको 100 री में कीं दम है को नी। 150 री हुणाई तो ही थां कियो कीं बात में दम को नी है। फौजी साहब, वां बातां में कितो दम है? हाँ। मैं आपने बात सुणाई, पहल पोजण कह्यो के भाई कोई हूँ मिनखां में वाद विवाद करजो मती। जण आ बात आपरे काम आई। आई। आ वाद विवाद करियो, जण वो आपरो बे आप जिद कर ली। करियो। पछे आप कह्यो, मैं कियो भाई घर रो भेद लुगाई ने नी देणो। हाँ फौजी साहब, काकड़ियां घणी लाया खुआड़ी, पण लुगाई ने कह दियो कि फलाण जी रे घरूं लाया। लाया। ओ आदमी पूगो जको बठे आपरा बाणे काकड़ियां रा पीसा देन बठे खेत रे मांयने तवियां कढा दीवी। जणे फौजी साहब बठे कठे लाधे काकड़ी। हाँ। तो फौजी साहब, अब आइंदा से नी तो करणो वाद विवाद, एन लुगाई ने भेद देणो तो कायदा ऊं देणो। हाँ। एन बिना ओप तो भाई लुगाई ने भेद देणो नहीं। तो हरीश जी, आ म्हारी बात अठी पूरी हुई, खाया पिया ठाट करिया है। धन्यवाद सा केवला जी। तो आप लोगों ने आ बात केड़ी लागी? आप लोग इण बात ने लाइक करो, कमेंट करो और इण चैनल ने एक बार जरूर सब्सक्राइब करो ताकि और भी एड़ी बातां आप तक पहली पहुंच सके।